लेखा अक्कुन एका पद्दा पंडरी बाचके? कुड़ू नावा टोले। कुड़ू नावा टोले। मुखिया सुषमा उराँव। कुड़ू नावा टोले मुखिया सुषमा उराँव, ई तरफ से 550 रुपया की सहयोग ख़क्खरा। बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मेस, जय चाला, जय सरना। स्वागत नना लक्की रई, परिछा लक्की रई, पहर। और अक्कुन परिछन की खन्नी मना लगी, प्रोग्राम परिछाना मना लगी, गाड़ी परिछा मना लगी, एमन परिछा लगना, कुड़ू नावा टोली नू, सुषमा मुखिया भगत की एड़पा नू। भूतपूर्व सैनिक। भूतपूर्व सैनिक स्टोर। एक ठो भजन गावा। भला।